अस्सलाम वालेकुम। स्पेशल टॉक में अवां के भलीकार मां अवां जो मेज़बान इशफाक अहमद। नाज़रीन, सिंध में बरसातुनि तबाही मचाए छॾी आहे। सिंध में गुज़िरियल राति खां मुसलसल बरसात जारी आहे जेका हिन वक़्त ताईं बंदि न थी आहे। तंहिंखां पोइ पूरी सिंध में ॿोॾि वारी सूरत हाल पैदा थी वई आहे। मुख़्तलिफ़ इलाइक़ा जेके आहिनि उन्हनि जो शहरनि सां राब्तो जेको आहे कटिजी वियो आहे ऐं केतिरा ई शहर पाणी हेठि अची विया आहिनि। ॿाहिराड़ियुनि वारे इलाइक़नि में जेको आहे मुख़्तलिफ़ बीमारियूं उहे बि साम्हूं अचनि पियूं, जीअं गैस्ट्रो जी बीमारी सिंध में वधंदे असांखे नज़र पई अचे। जेकॾहिं ॻाल्हि कजे त बरसात कहिड़े इलाइक़े में केतिरी पई आहे त सभिनी खां वधीक कराची जे इलाइक़े गुलशन हदीद में 855 मिलीमीटर बरसात टोटल रिकॉर्ड थी आहे। जुलाई खां 18 अगस्त ताईं जेका पूरी सिंध में सभिनि खां वधीक बरसात मञी पई वञे। ऐं जेकॾहिं कल जे गुज़िरियल जेके 24 कलाक आहिनि उन जी ॻाल्हि कजे त थर जो इलाइक़ो आहे छाछरो, जिते 134 मिलीमीटर बरसात रिकॉर्ड कई वई आहे। बरसातुनि जो जेको सिलसिलो आहे उहो हिन वक़्तु बि जारी आहे। मौसमियात खाते पारां 19 अगस्त यानी सुभाणे ताईं जी इहा अगकथी कयल आहे त 19 अगस्त ताईं सिंध में बरसातुनि जो जेको ज़ोर आहे उहो रहंदो। बरसातूं थी सघनि थियूं। हिन वक़्तु जेका सूरत हाल पैदा थी वई आहे उन खां पोइ ॿोॾि वारी सूरत हाल त पूरी सिंध में थी वई आहे, पर असांखे हुकूमती मशीनरी इंतज़ामिया असांखे ग़ाइब नज़र पई अचे। अवाम पंहिंजी मदद पाण तहत जेके आहिनि महफ़ूज़ हंधनि ते मुंतक़िल पिया थियनि ऐं अवाम में जेके मुख़्तलिफ़ बीमारियूं पैदा थी वियूं आहिनि उन्हनि जो बि को जेको आहे हुकूमत पारां नोटिस न वरितो वियो आहे ऐं के क़दम बि न खयां विया आहिनि। नवाब शाह जी सूरत हाल मालूम कंदासीं सिंध टीवी न्यूज़ जे ब्यूरो चीफ ज़ुल्फ़कार ख़ासकेली खां, जॾहिं त बदीन जी सूरत हाल मालूम कंदासीं सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर शकूर मेमुन खां। ॿई असां सां गॾु लाइन ते मौजूदु आहिनि। मां ॿिन्ही जी वॾी महिरबानी। शुरूआति ज़ुल्फ़कार ख़ासकेली मां अवां खां कंदुमि त नवाबशाह में बि पूरे नवाबशाह जी जेकॾहिं ॻाल्हि कजे या डिवीज़न जी पूरे जी ॻाल्हि कजे त गुज़िरियल राति खां वठी बरसाति जो सिलसिलो जारी आहे ऐं ॿोॾि वारी सूरत हाल पैदा थी वई आहे। आसिफ अली ज़रदारी जो ज़िलो सॼो वेंदो आहे नवाबशाह, उते इंतज़ामिया अवां खे केतिरे हद ताईं नज़र आई आहे, केतिरे हद ताईं एक्टिवली कमु कनि पिया ऐं हिन वक़्तु नवाबशाह जी छा सूरत हाल आहे? इशफाक, सभ खां पहिरीं त तव्हांजी महिरबानी। हीउ जेको बरसातुनि जो सिलसिलो जेको जुलाई महीने खां शुरू थियो उहो कंटिन्यूअसली सॼी सिंध जी आहे। नवाबशाह में बि जेको आहे सो जारी आहे ऐं गुज़िरियल राति जेको हीउ नओं स्पेल शाम 5 बजे खां जेकी नवाबशाह ऐं शहीद बेनज़ीराबाद डिवीज़न में हीअ बरसाति शुरू थी आहे ऐं हिन वक़्तु बि उहा कॾहिं तेज़ त कॾहिं हल्की बरसाति शुरू थी जेकी असां जारी आहे। ऐं तव्हांखे मां ॿुधाईंदो रहां त बिल्कुलु हीअ आसिफ अली ज़रदारीअ जो पंहिंजो ज़िलो हुअण सां गॾोगॾु उनजो तक़ुब आहे उहो MNA आहे ऐं NA 217 जो। उन हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदा त नवाबशाह शहर जा जेके कचूं आबादियूं आहिनि उहे मुकमिल तौर ते पाणी हेठां अची वियूं आहिनि। उते जेकी ज़िंदगी इंसाननि जी आहे उहा बिल्कुलु मफ़लूज थी चुकी आहे। तव्हां पुराणो नवाबशाह, ख़ासकेली कॉलोनी, मौला सईदाबाद, अज़ीम कॉलोनी, दौलत कॉलोनी, ताज कॉलोनी, सुमेरा कॉलोनी, हकानी टाउन ऐं ॿिया जेके इलाइक़ा आहिनि उहे मुकमिल तौर ते पाणी हेठि अची विया आहिनि। शहर जा जेके मुखी रोड आहिनि जंहिंमें तव्हांखे मां ॿुधाईंदो रहां त नवाबशाह बुछेरी रोड आहे या सकरंड नवाबशाह रोड आहे, सांगड़ रोड आहे, सठमिल रोड आहे, उते मुकमिल तौर ते पाणी हेठि अची वियो आहे। गुज़िरियल ॾींहं खां वठी हीअ बारिश जारी रही। असांखे सुबुह ताईं 9-10 बजे ताईं को बि ऑफिसर, ज़िले इंतिज़ामिया जो माण्हू या ईअं खणी चइजे त जेके चूंडियल नुमाइंदा जेके काउंसलर आहिनि या हुकुमरान जमायत सां तालुक़ रखनि था माण्हू किथे बि शहर में नज़र न आया। असां जॾहिं सुबुह जो सवेर रिपोर्टिंग जे लाइ वियासीं त माण्हू वीचारा बेवस नज़र आया ऐं उन्हनि जे अखियुनि में जेके बेवसीअ वारा लुड़क नज़र आया। हिते इंतिज़ामी नाहली ऐं करप्शन जे करे नवाबशाह शहर ऐं जेके ज़िले शहीद बेनज़ीराबाद में बरसाति तबाही आंदी आहे उनजो तव्हांखे अंदाज़ो तव्हां फुटेजनि में बि ॾिसी सघो था। असां जेके वीडियोज़ मोकिलियूं आहिनि या जेके असां एनालाइज़ कया आहिनि, छाकाणि त हिते करप्शन तमामु घणी आहे। हिते जेके ठीका आहिनि उहे मालपुड़ीअ जो ठीको हुजे या सफ़ाई सुथराई जो ठीको हुजे या ॿिया तरक़ियाती कमनि जा ठीका हुजनि, उहे जियालनि जे हवाले आहिनि ऐं उहे मख़सूस हिकिड़ा टोला आहिनि। मां तव्हांखे ॿुधाईंदो रहां त म्यूनिसिपल कमेटीअ में हिकिड़ो इंजीनियर आहे
जेको बाअसर आहे उन वटि गैर कानूनी ॿ चार्जिसूं आहिनि। उन खां अलावा 400 जेके कमु कंदड़ जेके सफ़ाई कंदड़ या पाणी निकाल कंदड़ अमलो आहे उन में 200 माण्हू बाअसर MPAs MNAs ऐं जेके हाउसिस आहिनि उन्हनि ते जेके आहिनि से उहे या त कमु था कनि या त उहे पघार उन्हनि जे हवाले थी वञनि थियूं। त उन जे करे नवाबशाह शहर हुजे या ज़िले शहीद बेनज़ीराबाद जा जेके तालका आहिनि जंहिंमें दौड़ आहे, काज़ी अहमद आहे, सकरंड आहे, उते हींअर जेको सॼो ज़िलो आहे उहो तमामु घणो मुतासिर थियो आहे। केतिरनि ई ग़रीबनि जा जेके कचा घर आहिनि जंहिंमें यूसी इस्माइल बिरोही आहे उते वॾा ॻोठ आहिनि। सकरंड में इस्माइल खिचीअ जो ॻोठ आहे उते घर किरी पियो, उते 4 माण्हू ज़ख़्मी थिया आहिनि। ग़रीबाबाद नवाबशाह जो इलाइक़ो आहे उते जेके असां घर जी छित किरी आहे, जॾहिं त काफ़ी हंधनि ते जेके कचा घरनि में रहंदड़ पोरियत ऐं मज़दूर माण्हू आहिनि उन्हनि जा अझा जेके आहिनि घणा रही विया आहिनि, घणनि जूं जेके छितूं टिमनि पियूं, पर हिन वक़्त ताईं रिलीफ जो कमु बि असांखे नज़र नथो अचे। ईअं ई सांगड़ ज़िले ऐं सांगड़ शहर में जेकी आहे बरसाति उते तबाही मचाए छॾी आहे, उते तमामु घणी हेवी रेन आई आहे। ऐं तव्हांखे मां हिकिड़ी अफ़सोस जी ॻाल्हि ॿुधायां त वज़ीर आला सिंध तरफ़ां जेके रेन एमरजेंसीअ जे हवाले सां, छाकाणि त नवाबशाह ज़िले में को अहिड़ो माण्हू मुराद अली शाह साहिब खे न मिलियो जिते को ट्रस्ट न हुयो त को रिलीफ जे हवाले सां फोकल पर्सन नवाबशाह जेको MPA मुक़ररु करे आहे, पर उहो बि पारस ॾेरो आहे जेको सूबाई सलाहकार आहे, जेको को इलेक्टेड रिप्रेज़ेंटेटिव ई न आहे। उनखे सांगड़ ऐं नवाबशाह जो फोकल पर्सन रेन एमरजेंसीअ में मुक़ररु कयो। मां मीडिया जो पर्सन आहियां, मां एक्टिव आहियां, मां कॾहिं बि नवाबशाह में पारस ॾेरे खे कंहिं बि पाणीअ वारे इलाइक़े में न ॾिठो आहे। त अहिड़ी सूरत हाल हुजे जिते सिंध हुकूमत मुक़ररु इन लाइ कयो आहे त उहो वञी माण्हुनि जे तकलीफ़ुनि खे, माण्हुनि जा जेके आहिनि आहिनि ऐं हींअर तमामु घणा माण्हू तकलीफ़ में आहिनि। मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त गोॾे जहिड़ो पाणी बीहजी वियो आहे कॉलोनियुनि में। जेके मज़दूर वीचारा या जेके रिक्शा वारा हुआ या जेके रेड़ियूं पंहिंजे कॉलोनियुनि मां कढी शहर ॾे ईंदा हुआ, उहे पंहिंजूं रेड़ियूं ऐं रिक्शा नथा कढी सघनि। उहे गुज़िरियल 2 ॾींहंनि खां वठी उहे बेरोज़गार बणियल आहिनि। उन्हनि जे घरनि में फाकनि वारी ज़िंदगी आहे। उन्हनि जा जेके अलाह ताला आहे उहो बरसाति जे पाणीअ में पुसी रहियो आहे। ॿोॾ वारी सूरत हाल आहे। तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त हितां जो जेको MP आहे नवाबशाह जो तारिक मसूद आराई, उहो 4 सालनि में कॾहिं बि असांखे पंहिंजे तक में के ग़रीब मिसकीन जे मुश्किल वक़्त में नज़र न आयो आहे। पर जॾहिं का इलेक्शन या आसिफ अली ज़रदारी साहिबु ईंदो आहे त उहो अॻियां पुठियां हूंदो आहे, पर ग़रीबनि जे कॾहिं बि कानून में न वियो। अहिड़ी रीति ॿिया MPAs बि असांखे किथे नज़र नथा अचनि। जेतोणीकि ताज़ो ई बलदियाती चूंडूं थियूं हुयूं, नवाबशाह जे म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जा 19 चेयरमैन, 19 वाइस चेयरमैन ऐं 7 जे तादाद में काउंसलर पाकिस्तान पीपुल्स पार्टी जा खटिया आहिनि। पर मां 2-3 इलाइक़नि में वियुसि त उते माण्हू दावूं कयूं त असांखे चेयरमैन त परे जी ॻाल्हि आहे, पर काउंसलर जेके आहिनि उहे ज़ाहिर नथा थियनि। मुबैना करप्शन सबबु नवाबशाह शहर जी हालत तमामु घणी जेकी असां ख़तरनाक आहे। डिप्टी कमिश्नर जेको आमिर हुसैन पंवर साहिबु आहे, उहो सुबुह जो सवेर 11 बजे खां पोइ जेको मुख़्तलिफ़ डिस्पोज़ल जे विज़िट ते निकितो ऐं उहो असांखे नज़र आयो। उन सां गॾु जेको CMO अनीस रहमान सियाल या उनजा जेको अमलो हुयो उहो नज़र आयो। पर असांखे ज़रियनि वटां मालूम थियो आहे त म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जेकी आहे उहा बि यरगमाल बणियल आहे हिकु हेठि ऑफिसर जे हवाले सां। ऐं मुबैना तौर ते उते जेके ठेकेदार आहिनि सफ़ाई वारा उहे बि जियाला आहिनि। सफ़ाई जो ठीको बि जियालनि जे हवाले आहे, ड्रेनेज जो जेको ठीको आहे उहो बि जियालनि जे हवाले आहे। माना हर ठीको नवाबशाह में पंहिंजे जियालनि जे हवाले हुजण जे करे ठीक है, जेके प्रोफेशनल ठेकेदार जुल्फ़कार ख़ास के लिए असां सां गॾु मौजूदु रहिजो। बदीन जी सूरत हाल मालूम था कयूं शकूर मेमन खां। शकूर, आगाह कजो, जीअं ॿियनि ज़िलनि में, सिंध जे ॿियनि ज़िलनि में गुज़िरियल राति खां बरसाति जो सिलसिलो जारी आहे, जीअं मुकम्मल तौर जेका आहे उहा तबाही मचाए छॾी आहे। फसल मुकम्मल तौर तबाह थी विया आहिनि। इंफ्रास्ट्रक्चर जेको आहे उहो बि मुकम्मल तौर असांखे तबाह नज़र पियो अचे। त बदीन जी छा सूरत हाल आहे? उते बरसातुनि खां पोइ इंफ्रास्ट्रक्चर केतिरो जेको आहे तबाह थियो आहे, फसलुनि खे केतिरो नुक़सानु पहुतो आहे? जी बिल्कुलु इश्फाक़, बदीन ज़िलो बि सॼी सिंध वांगुरु आहे, रिदड़को शहर आहे जेको सिंध जो, उहो वांगुरु बनियलु आहे। बदीन में गुज़िरियल जुलाई खां अगस्त ताईं 500 मिलीमीटर जे लॻभॻि तक़रीबन
बरसात पइजी चुकी आहे। कल शाम 5 वॻे खां हेसि ताईं पवंदड़ मुसलसल ऐं हल्की बारिश, हुसन जेके राति वारा 12 कलाक हुया तमामु तेज़ बारिश, तक़रीबन 90 मिलीमीटर जे लॻभॻि बरसात बदीन में पई आहे ऐं टोटल हेसि ताईं 500 जे लॻभॻि मिलीमीटर से बरसात पई आहे। इन सॼी बरसात जेका आहे सा बदीन जा 8 यूनियन काउंसिलूं आहिनि, 10 टाउन कमेटियूं आहिनि, 2 म्यूनिसिपल कमेटियूं आहिनि, ख़ुसूसन बदीन जा जेके 14 वार्ड आहिनि उन्हनि खे इहे सम्झो त पाणी सां टिमटार करे छॾियो आहे। सॼी सिंध जीअं बदीन में बि किथे इंतिज़ामिया किथे हुकूमत जी रिट नज़र नथी अचे, जंहिं करे आम माण्हू निंढड़ काई वारी सूरत हाल मां गुज़री रहियो आहे। बदीन जा जेके ख़ुसूसन इलाइक़ा आहिनि, बदीन जी फिरदौस कॉलोनी वारो इलाइक़ो आहे, वार्ड नंबर 4, वार्ड नंबर 5, वार्ड नंबर 8, वार्ड नंबर 9, इतफाक़ कॉलोनी, चांडिया नगर, अली टाउन, आबिद टाउन जेके बदीन जा पोश इलाइक़ा सम्झा वञनि था, उहे बि जेके आहिनि से पाणी सां मुसलसल टिमटार आहिनि। उन्हनि जो बि पाणी रोडनि ते बीठल आहे, उन्हनि जी गसनि ते बीठल आहे। अहिड़ी तरह सांगाणी महिला आहे, इतफाक़ कॉलोनी आहे, क़ाइदाबाद आहे, पोस्ट ऑफिस वारो इलाइक़ो आहे, पीर मलूक शाह पाड़ो आहे, पीर आली शाह पाड़ो आहे ऐं पीर शाह कादरी वारो इलाइक़ो आहे। इन खां अलावा इरिगेशन कॉलोनी, ग़रीबाबाद जेको इलाइक़ो आहे, उन्हनि सभिनी में पाणी जेको आहे सो घरनि में दाख़िल थी वियो आहे। माण्हू इंतिज़ामिया वटि जेको आहे सो कंहिं बि क़िस्म जी का पोइवारी न थियण करे माण्हू पंहिंजी मदद पाण तहत पंहिंजा घर अजा छॾे जेके झुगियूं किरियूं पियूं आहिनि, 90% कचा घर आहिनि जेके बदीन जा उहे किरियल आहिनि ऐं उन्हनि जे ॾही विया आहिनि। उन्हनि मां माण्हू लॾ पलाण करे या त पंहिंजे जेको आहे मिट माइटनि में जेके ॿिए हंधि रहनि था होॾां माइग्रेट करे रहिया आहिनि, लॾ पलाण करे रहिया आहिनि, या मथां वारनि इलाइक़नि में ईअं ई खुले आसमान हेठि वेठल आहिनि। न सिर्फ़ु हेसि ताईं पर बदीन में जेको आहे सो कपह, टमाटो ऐं मिर्च जो फसल मुकमल तौरु जेको तक़रीबन 2 लख एकड़ राज़ी थियो मुकमल जेको आहे सो पाणी मुसलसल बरसात सबबु तबाह थी वियो आहे, जॾहिं त हाणे सारियाल जे फसल खे को नुक़सानु पहुची रहियो आहे। बदीन जे ताबो जेका वॾी सिम नाली आहे, अमीर शाह सिम नाली, लिंक सिम नाली आहे, त्रियाल, अधु कलाक पहिरीं हुनखे घारो पियो आहे, जेको मातली टंग मोहम्मद खान वारनि इलाइक़नि मां जेको आहे सो पाणी खणी समुंड न वञे थी, उनमें जेको आहे सो घारो पियो आहे, जंहिंजे करे आसिली मेमण ॻोठ समेत गफूर उमरानी आहे, खमीसो समेजो आहे, पीर अली जमाली आहे, गनी अलीबख्श समेजो आहे, इहे इलाइक़ा जेके आहिनि इहे ॻोठ पाणी हेठि अची विया आहिनि, जिते अञा ताईं किथे इरिगेशन इंतिज़ामिया या ड्रेनेज इंतिज़ामिया नज़र नथी अचे। सॼी सिंध जीअं पीपुल्स पार्टी पिण बि इहो तजुर्बा कंदी गुज़रे थी ऐं हिन वक़्तु बि जॾहिं सिंध जे वॾे वज़ीर सैयद अली मुराद अली शाह फोकल पर्सन रहन एमरजेंसी लाइ मुक़ररु कयो आहे, त बदीन जे हिकिड़े MNA हिकिड़े 4 MPA जेके आहिनि उहे पीपुल्स पार्टी सां तालुक़ु रखनि था ऐं तक़रीबन 5 सूबाई सलाहकार ऐं सिंध जे वॾे वज़ीर जा जेके आहिनि से ख़ासि मावन बदीन में मुक़ररु थियल आहिनि, पर उन्हनि मां कंहिंखे बि जेको आहे सो रहन एमरजेंसी जो फोकल पर्सन मुक़ररु न कयो आहे, कंहिंखे बि ट्रस्ट न आहे। उन करे ज़िले मिठी सां वाबस्ता अरबाब लुत्फुल्लाह खे जेको आहे सो बदीन जी लोकल रहन एमरजेंसी लाइ फोकल पर्सन मुक़ररु कयो आहे, जंहिं शाह बि मौसूफ़ हिन सॼे महीने जे हेॾी वॾी बारिश दौरान हिकु दफ़ो इंतिज़ामिया सां जेको आहे सो मीटिंग कई आहे, जिते बि साफ़ हिन खे अंदाज़ो लॻायो त इंतिज़ामिया ऐं हुकूमत जेको आहे सो एतिरो त कन लातार करे थी, मसइला ॿुधण खां कन लातार करे थी माण्हुनि जी आम पहुच ताईं, जो कंहिं बि ब्रीफिंग में सहाफ़ियुनि खे जेको आहे सो शामिल नथो कयो वञे। एतिरे क़दुरु जो फोकल पर्सन जेका आई आहे उहा बि जेका आहे सा उहो आयो आहे, जेको 2 दफ़ा मीटिंग हिकु दफ़ो मीटिंग कई आहे बदीन इंतिज़ामिया सां, उते बि कंहिं क़िस्म जी जेका आहे सा सहाफ़ियुनि खे ब्रीफिंग नथी ॾिनी वञे त इंतिज़ामिया करे छा पई। बदीन जा इलाइक़ा जेके मुख़्तलिफ़ जेको करे चुको आहियां उहे समूरा इलाइक़ा पाणी हेठि आहिनि। एतिरे क़दुरु जो बदीन जो हाई स्कूल जंहिंमें 3,500 ॿार पढ़नि था उनमें बि हिन वक़्तु पाणी बीठल आहे। अॼु जॾहिं हिकिड़े ॾींहं जी मोकल कई वई आहे त उते कंहिं बि क़िस्म जी पढ़ाईअ जे लाइ जेको आहे सुभाणे जी तयारियुनि लाइ कंहिं क़िस्म जी पाणी निकाल जो बंदोबस्तु न कयो आहे, हिन वक़्तु बि हुन में पाणी बीठल आहे। अहिड़ी तरह बदीन जी 90 स्कूल ऐं सरकारी इमारतूं, बदीन जी एंटी करप्शन थाणूं, बदीन जो मॉडल थाणूं, बदीन जी एक्साइज कॉलोनी, बदीन जी सब रजिस्ट्रार जी ऑफिस, बदीन जी एतिरे क़दुरु जो मेट ऑफिस जेको मौसमियात खाते जी ऑफिस आहे उहा मुकमल पाणी जे हेठि आहे, पर पोइ बि उतां पाणी निकाल न थी सघियो आहे। ठीकु आहे ज़ुल्फ़कार ख़ासकेली, ज़ुल्फ़कार ख़ासकेली मूंखे इहो ॿुधाइजो त
आसिफ अली ज़रदारी के यकीनन नवाब शाह जा जेके उनजा सलाहकार आहिनि, जेके MP आहिनि, उन्हनि ॿुधायो हूंदो, पर थी सघे ईअं बि त थी सघे थो न त आसिफ अली ज़रदारी जा उहे लॉन्ग शूज़ न मिलंदा हुजनि जॾहिं हू सदर हुयो ऐं नवाब शाह में बरसाति पियल हुई त हू आयो हो, त शायदि हुनखे कंहिं न ॿुधायो हुजे, इन करे आसिफ ज़रदारी नवाब शाह जो दौरो न कयो हुजे ऐं बरसातुनि खां पोइ बि उनखे नवाब शाह यादि न हुजे, ईअं बि त थी सघे थो। इशफ़ाक़, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेकॾहिं माज़ी में वेंदासीं त फरियाल टालपुर हिन ज़िले जी ॿ चकर नाज़मा सख़्तु मुक़ाबले खां पोइ खटी हुई काफ़िली वारनि खां, ऐं उहा सदाईं फील्ड में हूंदी हुई। पर जॾहिं खां वठी 2009 खां वठी जॾहिं ही सूबाई वफ़ाक़ी हुकूमत में हलाया विया त फरियाल टालपुर साहिबा जेके हिते पंहिंजा नुमाइंदा या जेके चूंडियल नुमाइंदा मुक़ररु कया आहिनि, उहे थी सघे थो त उनखे के ग़लति रिपोर्ट ॾींदा हुजनि। मां बिल्कुलु हिन वक़्तु बि जेकी नवाब शाह शहर हुजे या ज़िले शहीद बेनज़ीराबाद जी सूरत हाल तमामु ख़राबु आहे ऐं काफ़ी हंधनि ते जेको आहे सो पाणी बीठल आहे। मां तव्हांखे ॿुधायो त हितां जा जेके MPs आहिनि, हिकु MPs जेको सकन जो ग़ुलाम क़ादिर चांडियो साहिबु आहे, उहो किथे किथे असांखे नज़र अचे थो। बाक़ी जेके बि MPs हुन में ख़ुदि डॉक्टर अज़रा फज़ल पेचो आहे, जेकी सूबाई वज़ीर सिहत जेको दौड़ तालके मां MPA थी आहे, त उहा उन बि कॾहिं उनजो विज़िट न कयो आहे। दौड़ तालको तमामु घणो मुतासिर थियो आहे। ऐं नवाब शाह शहर में तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां त ॿियनि ज़िलनि खां थोरी घटि बारिश पई आहे। जेकॾहिं इहा बारिश जीअं मिठी बदीन में पई आहे त थी सघे थो त नवाब शाह हिकिड़ो समुंड जो ॾेख, हिन वक़्तु बि रोडनि रस्तनि ते पाणी बीठल आहे। कचूं आबादियूं त मुकमिल तौर ते पाणी हेठि आहिनि ऐं काफ़ी जेके डिस्पोज़ल आहिनि उहे बि जेके आहिनि से असांखे बंदि नज़र अचनि था, छाकाणि त हिते बदइंतिज़ामी आहे, हिते सियासी कल्चर, सियासी करप्शन जे करे हितां जा माण्हू दरपदर आहिनि, वन साइडेड ट्रैफ़िक आहे। उन जे करे नवाब शाह शहर में बरसाति जेकी तबाही मचाए छॾी आहे, 100% जेको फुटीअ जो फसल आहे उहो तबाह थी वियो आहे। उन खां पोइ जेको हाणे केले जो फसल आहे या ॿियनि फसलनि खे बि तमामु घणो नुक़सानु ॾिए पियो। माण्हू जेके 80% जेके ग़रीबनि जा कचा वा घर आहिनि, उहे के त ढहण ते आहिनि ऐं के वरी उन जूं छितियूं टिमी पियूं आहिनि, त यकीनन उहो इंफ्रास्ट्रक्चर बि तबाह। रोडनि जिन ते पाणी बीठो हुयो, ताज़ा इस्फाल थियनि, उन मां हाणे उहो इस्फाल निकिरी हाणे पथर निकिरणु शुरू थी वियो आहे। त नवाब शाह में आसिफ अली ज़रदारी साहिब खे यकीनन ॾिसणु घुरिजे। ऐं बिल्कुलु मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इंतिज़ामिया जेकी हक़ ऐं सच या सही रिपोर्टिंग करे थी, उनखे घुराइण लाइ तयारु कोन उन्हनि खे। ज़ुल्फ़िकार ख़ासके अली ऐं शकूर मेमन, अवां ॿिन्ही जी वॾी महिरबानी, अवां प्रोग्राम में शामिल थिया ऐं पंहिंजे पंहिंजे इलाइक़े जी जेका सूरत हाल आहे बरसाति खां पोइ उन हवाले सां असांखे आगाह कयो। नाज़रीन, बरसाति जी जेका सूरत हाल आहे सिंध में गुज़िरियल राति खां मुसलसल बरसाति जेका आहे उहा जारी आहे, पर असां ॾिसूं था त नवाब शाह में हिकु सियासी अॻवान जेको मुख़्तलिफ़ मौक़नि ते मीडिया साम्हूं अवाम खे प्यार मंझां फ्लाइंग किसिस करे जेको आहे उन सां मुहबत जो इज़हार कंदो आहे, पर हिन वक़्तु जॾहिं अवाम खे उनजी ज़रूरत आहे ऐं अवाम जे विच में उन्हनि खे हुजणु खपे त हू हिन वक़्तु उते मौजूदु न आहिनि। न सिर्फ़ु हू पाण मौजूदु न आहिनि, पर उन्हनि जो को नुमाइंदो, उन्हनि जी का हुकूमती मशीनरी बि उते मौजूदु न आहे जेका अवाम खे हिन ॾुखे वक़्त मां जेको आहे उहा ॿाहिरि कढे सघे। अवाम पंहिंजी मदद पाण तहत हिन मुश्किल वक़्त मां जेको आहे महफ़ूज़ मक़ाम ते, महफ़ूज़ जायुनि ते वञण ते मजबूर आहे। नवाब शाह हुजे या पूरी सिंध जो जेको बि ज़िलो हुजे, हिन वक़्तु बरसाति खां पोइ सूरत हाल इंतिहाई ख़तरनाक थी वई आहे। पर चूंडियल नुमाइंदा हिन वक़्तु उन्हनि वक़्तु छो वेंदा, छाकाणि त जेके लोकल बॉडीज़ इलेक्शन आहिनि फेज़ 1 में उहे थी चुकियूं आहिनि। जनरल इलेक्शन में अञा कुझु टाइम आहे, तेसि ताईं अवाम खे इहे सभु ॾुख दर्द तकलीफ़ूं जेके आहिनि विसरी वेंदियूं। उन खां पोइ इहे सभु नुमाइंदा वरी अवाम में हूंदा, छाकाणि त उन्हनि खे अवाम खां उन टाइम वोट वठिणो हूंदो। प्रोग्राम जो सिलसिलो जारी आहे, वक़्तु थियो आहे ब्रेक जो, असां सां गॾु रहिजो। नाज़रीन, प्रोग्राम में हिकु दफ़ो ॿीहर भलीकार पाण ज़िक्र के पिया कयूं त सिंध में बरसातुनि जी तबाहकारियुनि खां पोइ जेका सूरत हाल आहे उन ते इंतिज़ामिया असांखे मुकमल तौरु ग़ाइब नज़र पई अचे। पूरी सिंध में गुज़िरियल राति खां बरसाति जो जेको सिलसिलो जारी आहे, उनखां पोइ ॿोॾि वारी सूरत हाल पूरी सिंध में जेका आहे उहा पैदा थी वई आहे। पर चूंडियल नुमाइंदा, उतां जा जेका ज़िली इंतिज़ामिया आहे या सूबाई हुकूमत असांखे मुकमल तौर ते जेका आहे ग़ाइब नज़र पई अचे ऐं किथे बि को ग़रीब आवाम जो वाहुर करण वारो नथो नज़र अचे।
जे तफ़सील मालूम कंदासीं। ठट्टे खां सिंध टीवी न्यूज़ जो रिपोर्टर गुलाम हुसैन ख्वाजा सां गॾु मौजूदु आहे, जॾहिं त सखर जी सूरत हाल मालूम कंदासीं सिंध टीवी न्यूज़ जे रिपोर्टर नज़ाकत जतोही खां। अवां ॿिन्ही जी वॾी महिरबानी प्रोग्राम में शामिल थियण जे लाइ। गुलाम हुसैन ख्वाजा साहब, इहो ॿुधाइजो त ठट्टे में बरसात खां पोइ छा सूरत हाल आहे ऐं उते का इंतज़ामिया, को अमलो, को हुकूमती मशीनरी अवां खे नज़र अचे पई ऐं छा हिन वक़्त ताईं उते अवाम जे लाइ के क़दम खया विया आहिनि, उन हवाले सां बि आगाह कजो। ठट्टे में गुज़िरियल 2 ॾींहंनि खां वठी रिकॉर्ड तोड़ बरसात जो सिलसिलो जारी आहे ऐं ख़ासि तौर ते न फ़क़ति ठट्टो जा जेके शहरी इलाइक़ा आहिनि उन्हनि में, पर उन खां अलावा जेके ॿाराड़ी वारा इलाइक़ा आहिनि, साहिली पट्टी में खेती बंदर, खारो छाण, घाड़ो वारा इलाइक़ा जेके आहिनि उनमें पाणी जो तमामु वॾो चढ़ाव आहे। हिकिड़े पासे दरिया जो पाणी थी रहियो आहे, ॿिए पासे बरसाति जे करे जेके वेकिरा वधिया आहिनि उनजे करे मुख़्तलिफ़ सिम नाला पिणु जो पाणी पिणु उबतो वेही रहियो आहे, जंहिंजे करे केतिरा ई ॻोठ पाणी हेठि आहिनि। ऐं इंतज़ाम तरफ़ां जेतोणीकि गुज़िरियल चीफ सेक्रेटरी सिंध पारां खेती बदन में विज़िट कयो वियो हो, पर अञा ताईं उते कंहिं क़िस्म जा के उपाउ न वरिता विया आहिनि सवाइ उते फोटो सेशन्स करण जे। उते कंहिं क़िस्म जी मशीनरी जेका आहे उहा न भेजे। ठीकु आहे, गुलाम हुसैन ख्वाजा असां सां गॾु मौजूदु रहिजो। नज़ाकत, सखर जे हवाले सां मूंखे ॿुधाइजो त सखर में बि गुज़िरियल राति खां बरसाति जो जेको सिलसिलो आहे उहो हिन वक़्त ताईं जारी आहे, त सखर में ॿोॾि वारी सूरत हाल जेका पैदा थी वई आहे उन हवाले सां बि आगाह कजो ऐं केतिरो ख़दशो पैदा थी वियो आहे त उते जेका आहे दरिया जेको आहे उन में बि पाणी में वाध थी आहे, त उन जी ॿोॾि जो केतिरो ख़दशो आहे सखर में? जी इशफाक, वॾी महिरबानी। इशफाक, सूरत हाल ओवरऑल इहा आहे, सखर शहर में हिन वक़्तु बि बरसाति थी रही आहे, जॾहिं गुज़िरियल राति खां शुरू थियल बरसाति तमामु शदीद आहे ऐं इंतज़ामिया असांखे सखर जे अंदरि त बिल्कुलु बि नज़र नथी अचे, छो त सखर में गुज़िरियल 7 खां 8 ॾींहंनि खां बरसाति थिए पई वक़्ते सां, त उते इंतज़ामिया उहो पाणी कढण में नाकाम थी वई आहे। हाणे सखर शहर जूं जेके कारोबारी सरगर्मियूं आहिनि उहे बि सख़्तु मुतासिर थियूं आहिनि। हुन सां गॾोगॾु इशफाक मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सखर शहर जेको आहे उहो दरिया जे किनारे ते आबाद शहर आहे, उन बावजूदि जेको उनजो पाणी आहे उहो निकाल न पियो थिए। ऐं हीअ जेकॾहिं बरसाति जी ॻाल्हि करियूं त सखर जा जेके इंडस्ट्रियल एरिया आहिनि, गोलीमार या घंटा घर वारो इलाइक़ो जेको शहर जो मर्कज़ आहे, उन में बि मुसलसल जेको आहे पाणी बीठल रहियो आहे ऐं जेके शहरी आहिनि उहे असांखे एहतिजाज कंदे नज़र अची रहिया आहिनि, पर इंतज़ामिया पारां न ई उन्हनि एहतिजाजनि तरफ़ ध्यानु ॾिनो वञे थो, न ई हिन शहर खे सफ़ाई करणु या उन सां गॾोगॾु जेको बरसाति जो पाणी आहे उनखे निकाल करण जे लाइ उहा हिकमत अमली जोड़ी वञे थी, छो त गुज़िरियल 1 हफ़्ते खां ये वार्निंग जारी थियल हुई त सखर में शदीद बरसाति थींदी, पर इंतज़ामिया उन वार्निंग खे कन लाटार कंदे उन जे लाइ का बि हिकमत अमली न जोड़ी, जंहिंजे करे सूरत हाल वधीक ख़राब थी आहे ऐं शहर में हर हंधि पाणी जमो थी वियो आहे। ईअं सम्झो त नज़ाकत इहो कीअं थो थी सघे त सूबाई वज़ीर जेको आहे मकानी इदारनि जो उन जो शहर हुजे ऐं उते जेके मकानी इदारा कमु न कंदा हुजनि, मां सम्झां थो त अव्हांखे रीचेक करणु खपे, उते कमु थींदो हूंदो छो त सूबाई वज़ीर जो शहर आहे सखर। इशफाक, इहे जेके सॼियूं ॻाल्हियूं आहिनि, वफ़ाक़ी वज़ीर हुजे या ख़ुर्शीद अमन शाह हुजे या नसीर शाह हुजे या जेके ॿिया MPs हुजनि, उहे समूरा जेके घर आहिनि लॻभॻि सखर में मौजूदु आहिनि, पर जेके वीडियो फुटेजिस आहिनि या जेका शहरी सूरत हाल आहे उहा उनजे बिल्कुलु उबतड़ आहे, छो त सखर शहर सिंध जो 3 नंबर वॾो शहर आहे ऐं हिन शहर जी आबादी हिन वक़्तु 15 खां 18 लख आहे, पर हिन शहर ते जेका सूरत हाल आहे बरसाति जी, उन में पाणी निकाल थियण जो जेको सिस्टम आहे उहो इंतिहाई तबाह हाल आहे ऐं जेके गटर आहिनि उहे बि उथली रहिया आहिनि, त उन जे लाइ काई बि हिकमत अमली न आहे जोड़ी वई ऐं सूरत हाल अञा वधीक संगीन थींदी पई वञे ऐं शहरी जेके आहिनि सख़्तु परेशान आहिनि। ऐं अॼु ॾिठो तव्हां त गुज़िरियल 2 हफ़्तनि जे 1 हफ़्ते जे हेठ खां 2 हफ़्तनि जे अंदरि 1 खां वधीक जेके घर किरी चुका आहिनि ऐं अॼु जेको आहे हिकु औरत पिणु फोत थी वई आहे। इन जे लाइ टास्क फोर्स ठाहियो वियो हो त कंहिं बि सूरत या अहिड़नि वाक़िअनि खे मुंहुं ॾियण जे लाइ उहा फोर्स क़ाइमु कई वई हुई, पर उहा बि सिर्फ़ु ज़बानी कलामी हुई, बाक़ी का हक़ीक़त ते काई बि मबनी न आहे।
अॻे दफ़े जॾहिं हिकु छित किरी हुई 6 खां वधीक भाती दॿिजी विया हुआ त 3 कलाकनि ताईं इलाइक़े वासियुनि खे रेस्क्यू करे बचाए वरितो। पर अॼु जेको वाक़ियो पेश आयो आहे माइक्रो कॉलोनी में, हिकु औरत पिणु फोत थी वई आहे, पर उते असांखे इंतज़ामिया नज़र न आई आहे। हू जेके आहिनि पंहिंजे मदद पाण तहत माण्हुनि खे कढंदा रहिया। ऐं सूरत हाल बनस्बत शहर जी जेकॾहिं असां ॾिसूं था त इंतज़ामी हवाले सां इंतिहाई ख़राब आहे। ऐं सूरत हाल इंतिहाई ख़राब थियण जे करे जेके शहरी आहिनि उहे सख़्त असांखे परेशान नज़र अची रहिया आहिनि। सकर शहर जा सिंध जो 3 नंबर वॾो शहर इंतज़ामी बेध्यानी सबबि तबाह हाल थी चुको आहे ऐं शहर में हर हंधि असांखे पानी नज़र अची रहियो आहे। ऐं इंडस्ट्रियल एरिया सम्झो वेंदड़ गोलीमार वारो इलाइक़ो, उते इंडस्ट्रियूं पिणु जेके आहिनि उहे मुतासिर थियूं आहिनि ऐं काफ़ी सारा जेके इंडस्ट्रियूं आहिनि उहे मुकमल तौर बंदि थी वियूं आहिनि। ऐं अहिड़ी तरह शहर जा जेके कारोबारी मर्कज़ आहिनि, शहीदगंज, पान मंडी या नमक बाज़ार वारा इलाइक़ा, उन्हनि में पानी बेठी वियो आहे। ऐं उन खां गॾोगॾु मां तव्हांखे इशफाक़ ॿुधायां त एशिया जी सभ खां वॾी मंडी जेका शुहारा मंडी आहे उहो अरबे जो कारोबार आहे। ऐं गुज़िरियल ॾींहं ॾिठो अवां त उहा मुकमल तौर ॿुधी वई। उन सां गॾोगॾु अरबे रुपयनि जा जेके शुहारा हुआ उहे पिणु हुन में नुक़सान थी वियो कारोबारनि जो। तोड़ी जेके आबादगार आहिनि उन्हनि जो अरबे करोड़े रुपयनि जो नुक़सान थियो, पर हुकूमत पारां उन तरफ़ बि ध्यानु न ॾिनो वियो ऐं अॼु बि उहा जेका शुहारा मार्केट आहे उहा अॼु बि ॿुॾल आहे। जी इशफाक़। नज़ाकत असां सां गॾु मौजूदु रहिजो। गुलाम हुसैन, इहो ॿुधाइजो त चूंडियल नुमाइंदा उते ज़ाहिरा पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी जेका आहे अक्सियत रही आहे, उनखे जेके आहिनि अवाम वोट ॾिनो आहे, त उहे अव्हांखे केतिरे हद ताईं उहे नज़र पिया अचनि? ऐं इहो पिणु ॿुधाइजो त जेको बरसाति पई आहे गुज़िर राति खां, उन सां केतिरी हद ताईं फसल जेको आहे ठट्टे ज़िले में उनखे जेको आहे नुक़सानु पहुतो आहे? मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं चूंडियल नुमाइंदा मुतहरिक हुजनि हा ऐं गुज़िरियल साल में जेका बरसातूं पयूं उनजे तसलुल में का स्ट्रेटेजी हुजे हा, प्लानिंग हुजे हा त हिन वक़्तु गारो शहर ऐं गेटी बदर वारा इलाइक़ा पाणी हेठि न वञनि हा। गारो शहर मुसलसल गुज़िरियल साल ॿुॾी वियो। हिन साल गारे शहर जा जेतिरा बि 80% आबादी 4 खां 5 फुट पाणी हेठि पाणी जे हेठि आयल आहे। उते का बि स्ट्रेटेजी कोन्हे कहिड़े तरीक़े सां पाणी कढियो पियो वञे। इन खां अलावा जेका ज़राअत आहे उहा 70 खां 80% ज़राअत ठट्टे ज़िले जी ख़ासि तौर ते घोड़ाबाड़ी, गेटी बदर, खारूशाण जिते ताज़ो सारान जो फसल पोखियो वियो आहे उनजो नुक़सानु थींदो ऐं उते जेका पैदावारी उपत आहे उन खां पारे धकु लॻंदो। ठीकु आहे, गुलाम हुसैन ख्वाजा असां सां गॾु मौजूदु रहिजो। नज़ाकत, मूंखे इहो ॿुधाइजो त सखर में कुझु फैमिलियूं आहिनि, जीअं ख़ुर्शीद शाह जी फैमिली आहे, नासिर हुसैन शाह जी आहे, अवैस क़ादिर शाह आहे, कुझु शेख बिरादरी बि आहे उते, जेके वॾा एक्टिव पाकिस्तान पीपुल्स पार्टी जा जेके आहिनि अॻुवान आहिनि, जेके उते मकानी चूंडुनि मकानी जेका इलेक्शन हुई उन में बिना मुक़ाबले जेके आहिनि उहे कामयाब बि थिया। त इहे सभु ख़ानदान सखर में अव्हांखे हिन वक़्तु नज़र अचनि पिया, कमु कंदे नज़र अचनि पिया, या को कराची वेठो आहे, को इस्लामाबाद वेठो आहे? शहर सां हिकु वॾो अलमियो आहे त हिते वॾी फैमिलीज़ रहनि थियूं ऐं उन्हनि जो वॾो सियासी बैकग्राउंड पिणु आहे। पर हिन वक़्तु सूरत हाल इहा आहे त को बि माण्हू ऑन ग्राउंड मौजूदु न आहे। सकर जे माण्हुनि जो दुख ॾिसण वारो कोई बि माण्हू मौजूदु न आहे। उहा शेख फैमिली हुजे या सैयद फैमिली हुजे, पर उन्हनि मां कोई बि शहरनि जी मदद जे लाइ न आहे। अस्पताल अहिड़ी आहे जो माण्हू पंहिंजे शहर जेके कारोबारी सरगर्मियूं आहिनि जेको सिंधू दरिया जे बकरनि जो सूरत हाल आहे उहा इंतिहाई ख़तरनाक थींदी पई वञे। ऐं सूरत हाल इहा आहे सखर में गुज़िरियल 4 ॾींहंनि खां नंढी ॿोॾि बरक़रार आहे ऐं लॻभॻि विचोली ॿोॾि जेतिरो पाणी वही रहियो आहे। ऐं सखर जे ख़ासि कर उन्हनि में हुन सां गॾोगॾु ॿिया जेके थियनि था उहे ॿुधी विया आहिनि। पर हाणे माण्हू ॿाहिरि निकिरण परेशान आहिनि त उहे कंहिं महफ़ूज़ हंधनि तरफ़ वञनि। तोड़े जो गुज़िरियल हफ़्ते जेको आहे आपाशी खाते पारां इहा वार्निंग ॾिनी वई हुई त कटे जा माण्हू ॿाहिरि निकिरी वञनि, पर एतिरो जल्दी उन्हनि जो निकिरण बि वॾो मसइलो आहे। ऐं उन्हनि सियासी अॻुवाननि बेड़नि जी पहिरीं फोटो सेशन त कयो त उन्हनि माण्हुनि खे कढण जे लाइ का हिकमत ते अमली न जोड़ी त जंहिंसां उहे जेके ग़रीब माण्हू आहिनि उहे दरिया खां ॿाहिरि अची सघनि। हाणे त हज़ारे जेके परे माण्हू आहिनि, घर आहिनि, उहे दरिया जे कचे में फाथल आहिनि। पर जीअं सखर जी फैमिली हुजे या शेख फैमिली हुजे, उन्हनि मां कंहिं बि उन्हनि माण्हुनि जी सार नाहे लधी
सूरत हाल अञा वधीक संगीन थींदी पई वञे, छो त हिन वक़्तु जेकॾहिं असां ॻाल्हि करियूं इरसा पारां मिलियल अंगठनि मूजिबि त 5,79,000 क्यूसेक हली रहियो आहे, यानी वॾी ॿोॾि जो पाणी जेको आहे उहो तोसा बैराज वटि हली रहियो आहे। ऐं इहो पिणु इम्कान ज़ाहिर कयो थो वञे त 21 खां 23 तारीख़ जे विच में सखर बैराज में बि वॾी ॿोॾि थी सघे थी। ऐं जेकॾहिं अहिड़ी सूरत हाल पैदा थिए थी त सखर शहर जा जेका बंदरवाल आहे उहे इलाइक़ा सभु जेके आहिनि उहे सूरत हाल में ख़राब सूरत हाल में आहिनि ऐं उन्हनि मां पाणी ओवरटाप थी सघे थो। ऐं सखर में जेको बरसाति जो पाणी अॼु बि मौजूदु आहे ऐं उहो पाणी ड्रेन न आहे थियो ऐं दरिया जेकॾहिं मथे अचे थो त शहर अञा वधीक सूरत हाल शहर ख़राब थींदी। ऐं सखर शहर जेको आहे उनमें अर्बन फ्लड यानी शहरी ॿोॾि वारी सूरत हाल हिन वक़्तु बि पैदा थी रही आहे ऐं ईंदड़ कुझु ॾींहंनि ताईं इहा सूरत हाल अञा वधीक बदतर थी सघे थी। पर को बि सियासी माण्हू थोरे जो सखर में पाकिस्तान पीपुल्स पार्टी 32 यूनियन काउंसिलनि मां 29 जेके आहिनि उहे खटी वरितियूं आहिनि। उन बावजूदि उहे जेके अवामी नुमाइंदा आहिनि उहे काउंसलर आहिनि पाकिस्तान पीपुल्स पार्टीअ जा माण्हू आहिनि उहे असांखे ग्राउंड ते नज़र न पिया अचनि। पर जेके आम शहरी आहिनि या जेके आम माण्हुनि जो कमु करण वारा माण्हू उहे असांखे नज़र अचनि पिया। पर सियासी हवाले सां जिन जूं सियासी वाबस्तियूं आहिनि वॾियूं उहे असांखे ग्राउंड में नज़र न पिया अचनि। सूरत हाल ॾींहों ॾींहुं ख़राब थी रही आहे पर इंतिज़ामिया इन तरफ़ कोई बि ध्यानु ॾियण जे लाइ तयारु न आहे। विश्वास मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जनरेटर्स जेके आहिनि उन्हनि खे डीज़ल पूरो न पियो मिले, जंहिंजे करे अञा वधीक जेको पाणी आहे उहो पाणी जेको आहे भेजी रहियो आहे जो त उहो ड्रेन न पियो थिए। हुन सां गॾोगॾु जेको सखर जो पुराणे सखर वारो इलाइक़ो आहे उते त इहा हालत आहे त काफ़ी जेके हेठां इलाइक़ा आहिनि उन्हनि में माण्हू जेके आहिनि छितुनि ते वेठल आहिनि पर इंतिज़ामिया उन्हनि जी सार लाहिण जे लाइ बि तयारु न आहे। हुन सां गॾोगॾु पाणीअ जी जेका ॿोॾि वारी सूरत हाल खां पोइ केतिरा ई ख़ानदान जेके आहिनि असांखे बंदर ते वेठल नज़र अचनि था सखर जे। पर सखर जी जेका इंतिज़ामिया आहे या सियासी माण्हू आहिनि उन्हनि जी मालिकी करण जे लाइ तयारु न आहिनि ऐं कोई बि उन्हनि माण्हुनि जो पुरसाने हाल न आहे, कोई माण्हू उन्हनि जो हाल पुछण वारो न आहे। पर सियासी माण्हू बि सिर्फ़ु जेको आहे उन्हनि मां कोई बि हिन वक़्तु सखर में मौजूदु न आहे त जेकॾहिं उन्हनि माण्हुनि जी सार लही सघे। जी ईश्वर गुलाम हुसैन ख्वाजा मूंखे इहो ॿुधाइजो त ठटे में बरसाति जी सॼी सूरत हाल खां पोइ गैस्ट्रो खां अलावा कहिड़ियूं बीमारियूं आहिनि जेके आम थी वियूं आहिनि ऐं इंतिज़ामिया उन्हनि जो हिन वक़्त ताईं नोटिस न वरितो आहे? ठठे ज़िले में गेस्ट्रो जा तमामु घणा केस साम्हूं आया आहिनि जेके 400 खां वधीक ॿुधाया वञनि पिया। उन खां अलावा मलेरिया तमामु वॾे पैमाने ते पखिड़िजी वई आहे जंहिंजे हवाले खां ठठे ज़िले खे गुज़िरियल साल तमामु वॾो लखनि रुपयनि जी जो बजट पुल मिलियो हो जो यूटिलाइज़ न थी सघियो आहे। ऐं न फ़क़ति इहो पर जेको डिस्ट्रिक्ट इंतिज़ामिया जे मारियूं ऐं आम माण्हू खे जेको रिलीफ पहुचाइण लाइ सामान मिलिया हुआ उहे पिणु अञा ताईं न विराए सघिया आहिनि। गुलाम हुसैन ख्वाजा नज़ाकत जितो ही अवां ॿिन्ही जी वॾी महिरबानी प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। नाज़रीन पूरी सिंध में बरसाति खां पोइ जी जेका सूरत हाल आहे उन न रुगो इंफ्रास्ट्रक्चर खे नुक़सानु पहुचायो आहे पर उन सां गॾोगॾु जेका ज़री मीशत आहे सिंध में छाकाणि त ज़रात जेका आहे उहा अहम हिकु मीशत जेका आहे सम्झी वेंदी आहे ज़री मीशत उनखे मुकम्मल जेको आहे नुक़सानु पहुतो आहे। ज़रात मुकम्मल तौरु हिन वक़्तु तबाह थी चुकी आहे। सारियालो फसल हुजे या जेको वणनि जो फसल हुयो उहो बि मुकम्मल तौरु हिन वक़्तु तबाह थी वियो आहे। उन सां गॾोगॾु केतिरियूं ई बीमारियूं जेके आहिनि उहे जनम वठनि पियूं पर उन्हनि जो बि को तदारुक न पियो कयो वञे। इंतिज़ामिया उन हवाले सां के क़दम न पई खणे। गैस्ट्रो जी बीमारी आहे, मलेरिया आहे ऐं मच्छरनि जो जेको आहे उहो आज़ार वधी वियो आहे। जानवरनि में मुख़्तलिफ़ बीमारियूं उहे पिणु मौजूदु आहिनि। उन जानवरनि जे करे जानवरनि जे मरण जे करे जेके आहिनि मुख़्तलिफ़ ॿियूं बीमारियूं पैदा थियनि थियूं पर उन हवाले सां बि इंतिज़ामिया तरफ़ां के क़दम न खया विया आहिनि। चूंडियल नुमाइंदा मुकम्मल तौरु पंहिंजनि हल्कनि मां ग़ाइब थी विया आहिनि ऐं जेका हुकूमती मशीनरी आहे उहा बि असांखे कमु कंदे नज़र न पई अचे। ऐं इहो जेको बरसाति जो सिलसिलो आहे इहो सुभाणे ताईं जारी रहण जी जेका आहे पेशन गोई आहे महकमा मौसमियात तरफ़ां। त उनखां पोइ छा सूरत हाल थींदी, इंतिज़ामिया कॾहिं क़दम खणंदी जो उन्हनि मुतासिरनि खे जेको आहे महफ़ूज़ हंधनि ताईं मुंतक़िल कयो वञे ऐं जेका सूरत हाल आहे मुख़्तलिफ़ बीमारियुनि जी उनखां पोइ उहे माण्हू जेके पाणी में फाथल आहिनि उहे इस्पतालनि ताईं बि नथा पहुची सघनि। उनखां पोइ इहो ख़दशो बि ज़ाहिर कयो पियो वञे त इन्हनि बीमारियुनि जे करे जेको मौत जो जेको रेशो आहे, फौतगी जो जेको रेशो आहे उहो बि वधी सघे थो। त इन करे इंतिज़ामिया जा
जेका आहे अघूर निंड सुतल आहे त इन करे कोशिश करे उनखे इन अघूर निंड मां न उथारियो वञे या उथंदी उन वक़्तु जॾहिं उन्हनि खे ॿीहर आवाम खां वोट वठणा हूंदा। अॼु जे प्रोग्राम में एतिरो ई पंहिंजे मेज़बान इशफाक अहमद खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।